जो फौजियों री वाइफ है, वे भेळी वे चार-पांच जणियों ने हाले। तो अब आम जो लोग है, जोधपुर रा लोकल है, तो के भाई एक फलाणी ठोड़ के फौजणियां दूध लेवण ने गी। हालांकि फौज में नौकरी तो फौजी करे, वांणो घरवाळो करे, लेकिन वांणी वाइफ ने भी फौजणियां कह दे। हमारा आसोजी नवरात्रा चाल रिया है, तो आप सभी जणों ने आसोजी नवरात्रा री बहुत-बहुत शुभकामनावां और मातेश्री हूँ अरदास है कि आप सबने हाजा ताजा राखे और आपरो स्वास्थ्य अच्छो वे, घर परिवार सब जणा राजी खुशी रहे। तो नवरात्रि रे मायने हमार जको धार्मिक जो कहानियां है राजस्थानी, वे घणी चोखी लाग्या करे। तो मारे खने आ पुस्तक है उमकली ठाकरां री बातां पार्ट 2। तो उण टाइम रा ठाकुर साहब राम सिंह जी उमकली है, वे उण कहानियां रो संकलन कीधो, ऐतिहासिक भी है, लोक कहानियां भी है, और ठाकुर साहब नाहर सिंह जी जसोल है संपादन कीधो। तो एक शॉर्ट स्टोरी आज है, इणो शीर्षक है कि दीवाण भाकर रा अलोप बाबा। तो आ लोक कहानी है, तो शुरू करां। मालगढ़ अर डरी गांव रे सीमाड़ा ऊपरे एक भाकर आयोड़ो। इणने अलेवड़ा रो भाकर के। इण भाकर रे बीच में एक नाळ आयोड़ी, वा वाघ नाळ बाजे। नाळ आयोड़ी मतलब एक छोटो संकरो दर्रो, विने राजस्थानी में अपन नाळ कहवां, और ज्यूं देसोरी री नाळ। और अगर मोटा रूप में अगर जावां तो भारत और चीन रे बीच में या ऊपर हिमालय में जावां तो खूब सारा जो दर्रा आयोड़ा है, वा एक प्रकार री नाळ ही है, अंग्रेजी में पास कहवे। तो देवाणो राईको गांव री गायां चारे, जठे गांव री गायां चरे, उण ठोड़ एक गाय कलना बाघ नाळ सु आईने इणा गायां भेळी चरे। सिंझिया रा गांव री गायां तो राईको गांव सामी टोळ ले जावे, पण आ गाय एकली वाघ नाळ कोनी जावे। इण वाघ नाळ वाली गाय री बात उण राईके गांव में करी और पतो लगावणी कोशिश करी कि आ गाय है किण री, पण कांई पतो लागो नी। गांव वाळा कह्यो के राईको तो भोळो है, एकली गाय कोई वाघ नाळ कानी क्यों जावेला? ओठे इणो कोई धणी धोरी तो है नी, और फेर सूनी गाय ने तो कोई जानवर छोड़े नी, तुरंत मार नाखे। बात आईगी पार पड़ी, पण राईको उण गाय ऊपरे मीट राखे, यानी कि निजर राखे। वा गाय गांव री गायां भेळी चरण सारू नित आवे और करता करता एक दिन वा गाय ब्याईगी। राईके देखियो, तुरंत ब्यायोड़ी गाय रे टोकड़िया ने जिनावर मार नाखसी। वाघ नाळ कानी आ नित जावे तो इण गाय रो धणी उठे जरूर होसी। आ सोच अने उण गाय ने वाघ नाळ कानी टोळी। ठेठ पूग ने गाय तामाड़ी। माया सूं आवाज आई, जाणे कोई गाय ने बुलाई रियो वे ज्यूं। जठीने हूँ आवाज आई, उण दाणे राईको गयो। देखे तो चार-पांच बाबा बैठा। राईके कह्यो, महाराज, आपरी गाय ब्याईगी और मैं इणने 12 महीना चराई है, मर्जी वे जको चराई दिरावो। चार-पांच बाबा बैठा हा, उणा मांय सूं एक जणो उठ्यो, मांय जाय और पायली भरिया जव लाइन राईका ने दीना। जव यानी गुजी, बारले। मोड़ो वेतो सो राईको तो अंगोछा रे पल्ले बांध ने वीर होयो। अच्छा, एक शब्द आयो कि पायली भरिया जव लाइन राईका ने दीना। हो सके कि आज री जनरेशन ने ओ शब्द ध्यान नी वेला। हालांकि पायली आपां जो पहली पुराना घर वेता, जो केलू रा बणियोड़ा वेता, केलू री पायली उणने भी कहवां। और पायली भरिया जो अनाज रो नाप वेतो, मने बताओ कि विणो एग्जैक्ट काई, उणो काई समझो और काई अर्थ विया करे। पायली भरिया किथाक, अगर जैसे गेहूं है कि जव है, लगभग लगभग किथाक वे जाया करे और साइज कितोक मोटो विया करे, अगर आप जाणो तो जरूर बताओ। वाघ नाळ सूं बारे तालर में आवता राईका रे मन में आई कि इण गाय ने मैं 12 महीना चराई अर इण बाबो मने पायली जव दीना। रीसों बळते उण तो अंगोछा ने खोल जव उछाळ दिया। भाई हाव कम दीदा, पायली भरिया, 12 महीना गाय चराई। घरे पूगो जद राईकोणी पूछियो, आज मोड़ो कीकर करियो? अच्छा, देखो कि जो राईका री घरवाली है, राईका रे वास्ते राईका शब्द, घरवाली है तो राईकोणी। यूं री अलग अलग जातियों में, राजस्थानी में देखो कि अपन णी लगावणो कि जैसे ब्राह्मण है तो ब्राह्मणी, जाट है तो जाटणी, राजपूत है तो राजपूताणी। तो मने एक, अदरवाइज मत लीजो, मने याद आवे, अपणे जोधपुर मायने बहुत बड़ो आर्मी एरियो है, तो लोकल लोगों जो राजस्थानी भाषा रो असर है वो भले ही आप हिंदी बोलो, लेकिन आपरो जो इन्फ्लुएंस है वा नी जावे। अब आर्मी एरिया रे मायने फौजी खूब है, और शाम रा टाइम रा काई है कि जोधपुर में वो लगभग वो ट्रेडिशन है कि लोग थैलियां रो पाउच रो दूध कम पसंद करे और फ्रेश दूध, और लोग गायां भैंसियां राखे, तो वटे जिने जटे बंदी बांधेड़ी वे लोग जावे, तो मोस्टली लेडीज ज्यादा जाया करे। तो जो फौजियों री वाइफ है, वे भेळी वे चार पांच जणियों ने हाले। तो अब आम जो लोग है, जोधपुर रा लोकल है, तो के भाई एक फलाणी ठोड़ के फौजणियां दूध लेवणे गी। हालांकि फौज में नौकरी तो फौजी करे, वाणो घरवाळो करे, लेकिन वाणी वाइफ ने भी फौजणियां कह दे। इने कोई अदरवाइज मत लीजो, लेकिन आ एक बोली है, एक थोड़ो राजस्थानी रो प्रभाव है। राई के भाकर वाळी गाय री अर बाबो जव दिना उणी पूरी बात करी। अच्छा, घरे आपरे बात करी। राईकाणियां होशियार वे। कहावत है, राईकाणी कालो जणियो अर काली सेठाणी समझणो जणियो। आ एक कहावत है सा। राईकाणी कह्यो कि अरे भला मिनख, ओ काई करियो? उण अंगोछो लेन झाड़ियो तो उणमें 40-50 जव छांटोड़ा हा और वे आंगणा में आयने पड़िया। देखे तो सोने रा जव, यानी कि सोने रा जव बणगा। राईको घणो पछतायो, अरे मैं ओ काई कर दीनो? उण बाबो ने तो नी पहचाणिया। दिन उगे धणी लुगाई वाग वाळी नाळ गया तो उठे नी तो बाबा हा, नी धूणी ही, नी गाय ही। और भाकरां में इण भांत रा ऐब गैब रा साधु मिल जावे, जिणने सांसारिक मिनख नी पहचाण सके। तो आशा राखूं कि उमंगली ठाकरां री बातां पुस्तक मूं आ लोक कहाणी है, आपने घणी आछी लागी भाई। धन्यवाद। राम राम।